अरे, अउ बेटा असन रहिथन, हमर मान समझथे वो। तो ये वही घर है, मनोज राठौर सर। ओखर कुल देवी घर ये। बाबू ह बस भेजे हंव कहे रहिसे, हाँ। त बस म सब हाँ, बचपन से जानत हूँ। जगह जगह म जहाँ मंदिर हे, पुराना यादगार ताजा हो जाही आज। पोहा खिलाना है और चाय पिलाना है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं अभी हवं ग्राम खजरी में। नया फिल्म आए हे, गांव में जीरो शहर में हीरो फिल्म आए, छत्तीसगढ़ी फिल्म आए हे, मनोज राजपूत के फिल्म आए हवय। फिल्म के हीरो के गांव ए, अउ साथ में हमर एक झन भैया हे, तो ओखर से ज्यादा जाने के कोशिश करबो, वो ज्यादा अच्छा से बताहे। भैया, आप मन के सबसे पहले नाम बताओ। मोर नाम हे अजय सपहा, सीजी कलाकार हूँ मैं भी देवकर से। ये फिल्म में मैं भी छोटे से किरदार करे हूँ। अच्छा, आप मन के भी किरदार हे भैया? हाँ, हाँ, बिल्कुल भैया। का चीज के किरदार हे? मैं विलन मन साथ हूँ, गांव के जो विलन रहिथे ना, हाँ। ओखर मन साथ मैं भी बने एक ठो छोटे से। अच्छा, तो आप मन के गांव कदी यहाँ से कितना दूर हे? मोर गांव यहाँ से 20 किलोमीटर दूर हे, देवकर। अच्छा, हाँ, तो आप मन ला ये फिल्म में कैसे काम मिली? हाँ, मोर साथी मन जुड़े हुए हे, तो ओमन कॉल करिस कि ये फिल्म में मौका मिलत हे, तो आना चाहत हो तो आ जाओ करके, तो मैं बिल्कुल बिना देर किए पहुंच गया। अच्छा, और भैया, ये गांव में अभी का कुछ होने वाला है? हाँ, हाँ, अभी मनोज राजपूत जी खुद आथे, ओकर फिल्म का, बहुत ही चर्चित फिल्म है, गांव में जीरो शहर में हीरो, आज ये गांव में दिखाना चाहत हे, तो अभी कुछ ही क्षण पश्चात वो बहुत जल्दी चालू हो जाही। तो संगवारी हो, आप मन भी जाओ फिल्म देखे बर, गांव के जीरो शहर में हीरो, और बाकी एकर गांव के क्लाइमेट ला आप मन ला दिखात हवन किस प्रकार से। और जो मैं अभी छत के ऊपर में हवं, ये छत के ऊपर ओखरे घर है। तो चलो मैं आप मन ला अच्छा तरीका से ओखर घर के वीडियो देखाहां संगवारी हो, और बाकी ओखर गांव के अउ सदस्य मन से गोठ बात करबो। तो आप मन मोर साथ वीडियो में बने रहा। संगवारी हो, इस वक्त मैं हा अभी वो घर के छत के नीचे आत हूँ जस्ट, और आप मन देख सकत हो ये वही घर है मनोज राजपूत सर, जेकर फिल्म आए है गांव के जीरो शहर में हीरो। देख सकत हो आप मन, मैं पूरा आप मन ला दिखात हूँ। और बाकी इधर से जो भी आज कार्यक्रम होने वाला है, ओकर तैयारी चलत है। आप मन देख सकत हो किस प्रकार से का कुछ हे ते। और भैया मन से ले बातचीत करबो। भैया, भैया। जय जोहार भैया, जय जोहार। के तैयारी चलत? ये अपन जो फिल्म देखने वाले आए हैं ना, ते मन ला अपन पोहा खिलाना है और चाय पिलाना है। अच्छा। हाँ, ये मनोज राजपूत भैया जो बोले हैं, ओकर तरफ से चलिए। का नाम है आपका? मोर नाम है हुमेंद्र साहू, कबीर केटरथ, दुर्ग। अच्छा। जी। चलो ठीक, फिल्म देखे हो? हाँ। जीरो शहर में? अभी तो देखा तो नहीं है भैया, लेकिन अब देखबो अब। आज देख, हाँ। आज देखो। हाँ, अब देखबो, अब बिल्कुल देखबो हमन हा। गाँव ऐसे तो पिक्चर जबरदस्त है, काबर ओमे हमन खुद रहे हन, तो हमन ला सब मालूम है कि वो पिक्चर जबरदस्त है। ऐसे पिक्चर अपन छॉलीवुड में एक भी पिक्चर नहीं बने, अच्छा, तैसन पिक्चर बने। फिल्म में हवा? हाँ, अउ मन हवन, हाँ। चीज के किरदार है भैया? हमन हा पुलिस वाले के किरदार निभाए चुके हैं। अरे बाप रे। हाँ। अच्छा भाई, अच्छा तरीका से देखा, नोटिस करा, फिल्म में भैया भी हवे, है ना? हाँ। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद भैया आप मन के। सत्या राजपूत। सत्या राजपूत। हाँ। का लगे आप मन के मनोज राजपूत? मनोज ह हमर देवर है। अच्छा। देवर है। अउ बेटा असन रहिथन, हमर माँ समझथे, हमला माँ समझथे। अच्छा, माँ समझथे। हाँ। ओखर यहाँ के घर के पूरा जिम्मेदारी मोर ऊपर रहिथे। अच्छा, वो यहाँ नहीं आवे का? कब कब आथे? आथे, दिवाली मा, होली मा आथे, अउ दसेला मा आथे। अच्छा, त्योहार मनाए बर आथे। हाँ, हाँ। हाँ, कैसे लगत हे आप मन ला? एकदम अच्छा लगत हे, ओकर पिक्चर ला बने तो हमला एकदम खुशी लगत हे। हम सुबह देखबो कहिके एकदम एकर इंतजार करत हन। ज्यादा खुशी में एक्साइटेड हो कि हाँ, उत्साहित हो, है ना? इंतजार करत हन, एकदम देखबो कहिके आज हम। आज ही देखा, एकर से पहले नहीं देखे रहे? हाँ, नहीं देखे रहे हन, पहली बार देखबो। गांव के मन ह सब बोलिन हे ना, हमन बस म, बाबू ह बस भेजे हंव कहे रहिसे, हाँ। त बस म सब लइके मन भरा जात, के बस ला भेजबे बाबू, ऐसे कहे हन। त तेखर ले यही देखा दे तोर पिक्चर ला, गांव के मन पूरा दाई मन देखबो कहत हे, सियान मन ह। आप मन के मतलब डिमांड पूरा होथे, आप मन के कहना मान के सीधा गाँव में कर। हाँ, हाँ, मतलब गांव के मन कहिन हवय के देखबो इसे कहिके, त हमन कहाँ जा सकबो सियान आदमी, हमन लइका इहें देखा लेतिस त सब झन देख लेते, नहीं से कहिसे, त होले ओला ला के हमन ला देखाथे अपन खुशी के नाम से। अच्छा, हाँ। चला, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, आज फिल्म देखा आप मन। हाँ, हाँ, हाँ। है ना? और कहाँ है, और घर में कौन कौन मनखे मन अभी हवय? यहाँ? हाँ। यहाँ मैं ही बस रहिथंव, मतलब मोर घर वहाँ हे, मतलब यहाँ मतलब यहीं रहिथंव। हाँ, यहाँ न दे अपन कुल देवी, हाँ, अपन ओखर कुल देवी ल देख देख पूजा करथे, मैं पूजा करथंव ओखर कुल देवी के। हाँ। आप मन कल आज देख ले सर मनोज सर राजपूत के। हाँ। अउ आप मन कमेंट भी कर सकते हैं कि ओकर खाना दिखाओ। ए, ओखर कुल देवी हे, ओखर कुल देवी पूरा मैं ख्याल करथंव। ये कोन हे? ओखर पिताजी हे, हाँ। देख सकते हो संगवारी, ओखर पिताजी ल अच्छा तरीका से हमन दिखात हवन आप मन ला। हाँ। अउ ये दे बता के ओखर कुल देवी घर ये हा। देवी देवता के कुल, हमर कुल देवी रहिथे तेन ये हा। अच्छा, कुल देवी। हाँ। हाँ, ये पूजा पाठ करते हैं। हाँ। देख सकते हो। तो जब भी आथे त यही पूजा पाठ करथे। हाँ। ऊपर म रहिथे। देखिया का? ऊपर म? हाँ, हाँ, ओखर प्राइवेट रूम हे ना। अच्छा, ओकर प्राइवेट रूम हे। हाँ। दिखाओ ना तो ऊपर में। अच्छा। दिखाओ। चलो संगवारी। वो पर आऊ के आंगन जा ना, वो। ये खाओ, खाओ, ये, ये, ये सब खाओ। ये संगवारी हो, प्लीज। देख सकत हव आप मन। ये, ये, ये। हाँ। अब चलो फिर। लेटरिन बाथरूम है, और ये, ये, पर आऊ के ना, ये और ये अंदर में गार्डन भी के अंदर के माहौल आप मन दिखाथन। ऐसे हवे, किस प्रकार से हवे। ओकर रूम ह ऊपर में हवे। हाँ, यही, हाँ। अच्छा। त चला संगवारी हो, हमन आप मन ला दिखाबो हमर नवा हीरो मनोज राजपूत सर के। ये संगवारी खोलत हे, देख सकत हव आप मन यहाँ से ऐसे कुछ दृश्य है। यहाँ आईना लगे है बहुत बड़े, और ये मनोज राजपूत सर के यही रूम है। हाँ। देख सकत हव संगवारी हो, सबसे बड़े मेन चीज ये कि यहाँ एकर पिताजी के जगह जगह म जहाँ मंदिर हे वहाँ पास भी फोटो लगे हे और हॉल म भी हे और प्लस रूम म भी हवय। देख सकत हव आप मन। और ओकर माता जी के फोटो नहीं है? है ना, ओकरो रूम अउ हे। अउ हाँ। नीचे। देख सकत हव संगवारी हो। ओकर माँ रूम हे ना। ये कुछ है। चलो, ओकर संगवारी हो, ऊपर से, छत के ऊपर से डबल रूम है। तो ओकर माता पिता जी के कब निधन होइस हवय? तो ओकर नीचे में ही फोटो ओकर माँ के। निधन कब होइस हे, पूछत? 1 साल होइस हवय, अभी बरसी होइस, भागवत बरसी। अब अभी, अभी 1 साल होइस हवय? मतलब, हाँ, साल भर हो गए। अच्छा। 1 साल बरसी। हाँ, हाँ, हाँ। ऊपर रूम में ओकर पिताजी के, ओकर माँ के उनका हवय। ये मतलब यहाँ नहीं है, संग। देख अभी नहीं लाए। पिताजी के ओकर सब रूम। ओकर पिताजी बहुत ख्वाहिश रहिस हे कि यहाँ घर बनाइस हे, हाँ। मतलब गाँव में घर रहा। ओकर शादी बिहाव नहीं होए का अभी तक? कहाँ? तो मनोज राजपूत सर। अब मोला नहीं बता सका। हैं? रिवील नहीं करना, मतलब छुपा के वो रखना कि दे। ये संगवारी हो, गांव के दृश्य, बहुत मौसम सुहाना है आज। अउ का कुछ होथे यहाँ एक्टिविटी, वो आप मन ला दिखाबो संगवारी हो, वीडियो में बने रहो। हाँ भैया, कहाँ से आए हो आप मन? ये दुर्ग से आए हैं। हाँ। मनोज राजपूत टीम के कार्यकारिणी सदस्य हम लोग, पदाधिकारी हैं। अच्छा, फिल्म ल देखे आप मन? हाँ, देखे हैं पूरा, बहुत अच्छा फिल्म बनाया मनोज राजपूत भैया। हाँ। दिल खुश हो गया उसका पिक्चर देख के। कभी सोचे रहे हो आप मन कि वो फिल्म बनाए इसे? नहीं, उसकी मेहनत और लगन को देख के उसके, मतलब, उसमें कार्य में कोई शक नहीं था मेरे को तो। वो तो अवश्य सफल होगा, मेरे को पूरा विश्वास था। कब से आप मन ओकर साथ जुड़े हुए हैं? मैं करीब उससे 20 साल पहले जुड़ा हुआ हूँ। हाँ। अच्छा, आप मन के भी स्वागत है भैया हमारे चैनल में। मैं तो इहें के रहइया हूँ, मोर भाई वो है, मनोज सिंह राजपूत है। हाँ। दुर्ग में एके जगह रहिथन, थोड़ा आसपास में। आप मन भाई के गाँव मतलब कैसे तरीका से भाई हो? कका बड़ा कइसने दूर के, यानी गांव बस्ती के भाई। हाँ, बहुत एक नंबर पिक्चर है, जैसे ये देना, वो हिसाब से अच्छा बने पिक्चर। देख रहे फिल्म ला? हाँ, मैं देख रहा हूँ, मैं 8 तारीख के देख रहे हूँ, चंद्रा मौर्या में। कहाँ देखे? चंद्रा टाकी? चंद्रा मौर्या में देखे हूँ। अच्छा, हमू मन तो गे रहे हैं। मोरो रोल है महाराज के। आप मन के भी रोल है? हाँ, महाराज बने हूँ। अच्छा, कहीं ना कहीं हमन देखत हन, बहुत झन से बात करत हन, सबके रोल हवे। हाँ, हाँ। मैं यहाँ वो शूटिंग चलत रहिस, सब बहुत जगह रोल रहिस हे, बाकी सब ये होय, अच्छा है पिक्चर है, देखे हैं पूरा। और ये जो ये वाला सीन है ना, साइकिल पटके वाला, वो एक सीन है। साइकिल? साइकिल में ही ये रोकथे ना, साइकिल हमला करथे नहीं, गुंडा मन ह, त रोकथे, त ये एक सीन है। वो भांठा। आप मन के का किरदार रहिस हे? महाराज के। महाराज के? हाँ। तो कुछ डायलॉग वायलॉग बोले का? नहीं, डायलॉग वायलॉग कुछ नहीं बोला, वो शादी करवात रहे। शादी करवा। अरे, बहुत सुंदर, बहुत सुंदर। फिल्म देखो आप मन अच्छा तरीका से नोटिस करही तब पता चलही। अउ का कुछ कहना चाहत हो? और बहुत अच्छा है, बहुत बधाई भाई ला। ओकर बचपन से आप मन जानते हो? हाँ, बचपन से जानता हूँ। तो ओकर बारे में कुछ बताओ ना, हमर जनता मन ला। बहुत अच्छा है भाई। बचपन में कैसे रहिस हे, बचपन में अब वो यहाँ पढ़ा, यहाँ पढ़ा, बहुत जिद्दी किस्म के आदमी रहिस हे, आज भी है उसने जिद्दी किस्म से। हाँ, जेला ठान लिस, ओला करहीच ओहा, अतना गारंटी है ओकर। बचपन से ओकर यही आदत है। अगर पढ़ाई वढ़ाई के बारे में? पढ़ाई वढ़ाई 10वीं 12वीं पढ़े है। हाँ। मोर ले थोड़ पीछे के क्लास। 10वीं 12वीं पास रहिस हे? हाँ, 12वीं पास रहिस हे। ओकर बाद ना उहाँ गिस दुरुग में नहीं। हाँ। 12वीं तक के मैं जानता हूँ भाई, मोर ये में दुरुग में भी मैं रहे हूँ ना, तो वो शंकर नगर में रहत रहिस, तो मैं साई नगर में रहत रहे हूँ। हाँ। ओकर बाद मैं बोले हूँ, "एती किराया मिलत भाई," इसे कहिके, तो ओला कर्मचारी नगर में किराया दिला है। स्वागत है। का नाम है आप मन के? मेरा नाम है कुमार सिंह राजपूत, दुर्ग से आया हूँ। दुर्ग से? हाँ, हमारे उप समिति का मनोज अध्यक्ष है। हाँ, हाँ। उसका मैं पदाधिकारी हूँ उप समिति में। हाँ। तो हम दुर्ग से आए हैं मनोज का यहाँ फिल्म देखने के लिए। अच्छा, फिल्म देखे ला हो? हाँ। फिल्म नहीं देखे हो का? नहीं, नहीं देखे, नहीं। कैसे लगथे ता? का कुछ कहना चाहत हो? बहुत अच्छा फिल्म बनाए करके सुने हम। हाँ। बहुत अच्छा है फिल्म, गांव के जीरो शहर में हीरो, और फिल्म के बहुत प्रीमियम अच्छा रहिस करके। हाउसफुल चलत रहिस, एकदम जोरदार भीड़ रहिस हे। हाँ, जोरदार भीड़ रहिस। प्रीमियम में मेरे को भी आमंत्रण था, मैं नहीं जा पाया। हाँ। जब प्रीमियम हुआ इनका, तो मेरे को भी था आमंत्रण, मैं वहाँ जा नहीं पाया। मैं कहा यहाँ की प्रीमियम गाँव का देख लूँ आके। हाँ। ऐसे करके यहाँ आए हैं। एक समय रहिस हे, कहीं ना कहीं एक जमाना में देखत रहिन ना, गांव में टीवी लगा के, हाँ, हाँ। है ना? गाँव में पर्दा लगा के देखते थे, बस वही व्यवस्था में यहाँ दिखा रहे हैं। हाँ, पुराना यादगार ताजा हो जाही आज, है ना? हाँ। अच्छा, चलो ठीक है, आप मन परिचय दे दो थोड़ा। मैं पीएस चंदेल, हाँ। दुर्ग का रहने वाला हूँ। वैसे खास घर मेरा साजा है। हाँ। और दुर्ग में 15-20 साल से मनोज भाई से संपर्क हुआ है। हाँ। और वो हमारे बच्चे के समान है और बहुत मेहनती लड़का है, बहुत सुंदर पिक्चर बनाया है। और छत्तीसगढ़ी फिल्म में ऐसा कोई सोच नहीं सकता था, वैसा अच्छा। और 8 तारीख के प्रीमियर शो में मैं चंद्रा मौर्या में था। अच्छा। बढ़िया पिक्चर देखे उस दिन। फिल्म एक नंबर लगिस हे। बहुत जोरदार बनाया है। हाँ। साउंड इफेक्ट इतना अच्छा है इसके फिल्म का कि और भी कोई छत्तीसगढ़ी फिल्म में इतना साउंड इफेक्ट नहीं है। हाँ। का कुछ कहना चाहत हो? मेहनती लड़का है और अपना मेहनत से खड़ा हुआ है। जो स्टोरी, अपना रियल स्टोरी को उसने फिल्माया है और पूरी शुभकामनाएं हैं कि वो विकास करे और सफल हो अपने पार। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन के।